जय जोहार संगवारी हो, हमर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त अभी कामेश ह कहाँ गे हे? अभी डोमन ला देखो, कहाँ हस बेटा डोमन? ए दे छाय ल देख, ददा छाय खुश हो गे। कैसे? कहाँ हस? गाँव आए हँव कह दे। कहाँ हे तेरे मम्मी पापा? कहाँ हे? कहाँ हे? बोल। कहाँ हे रे? कामेश, कहाँ हस बेटा? पापा कहाँ हे रे? बाबू, पापा कहाँ हे? कामेश मस्ती करत हे संगवारी हो, देख सकथो। दूसरा गाँव आए हे, फिर भी बिंदास खेलत हे, कोई डर भर नहीं हे ला। ये तेरी कामा बैठे हस रे? हाँ? पहिली नानी काय करत हे? चाय पीबे रे नानी संग? कामेश, देख गिरबे मत। झर जाबे बेटा। गिरेगा तो। आजा। चाय के तो दीवाना हरे वह। देख बेटा, जर जाबे कामेश। बच्चा मन चाय नहीं पिए बाबू। ए लल्ला, चाय नहीं पिए बच्चा मन। आ, आ देही, आ। कामेश आ देही। आजा, का धरेस बेटा? कामा चाय पीबे? उही में चाय पीबे? ओ, चाय पीबे? घर में भी चाय पीथे ना, ओकरे वजह से। रे, दूर हट। देख, छाया, साइड हट। गरम हे बाबू, गरम हे। गरम हे रे। कैसे छाया? कैसे हो? चाय के दीवाना हरे। कैसे, कुछ बोलना चाहत हस? शर्मात हे छाया। ये लइका बिंदास। आजा बेटा। हट ना रे। हाँ बेटा, का चाहिए? चाय। ते मत पी चाय, गिर जाएगा रे, लग जाएगा रे। तेरे को तेरे के पापा के पास छोड़ के आऊंगी मैं, ठीक है? ऐ, जा। देखा तो चाय पिए बर कतना। बैठ जा, ये जगह बैठ जा, कामेश। चल बैठ। चुप, चल बैठ। चुप। हाँ। पीबे बेटा, चाय पीबे? यहाँ दी चाय, मोर कामेश के चाय। ठंडा करो। ठंडा करो। बैठ जा, जल्दी बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। तो बाय बाय संगवारी हो, हमर ब्लॉग में इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ।